रे बबुओ ढेरे गरी हथियार के स्टेटस लागता कह तो हम देखाई तोरा विश्वास नहीं होत नु तो कौन सिक्सर के 6 गो गोली तोरा घरे भेजवाई हमारे सिक्सर के 6 गोली छाती में रे जौन हवा चलता हमरा खिलाफ ओकरा के रोके का बा 2-4 गो 12 समाधर चोद हमरा गौवा में ओकनी के पैसा पर जोखे के बा गोरी जतना कमाल हो जवानी में का मतलब बा रोजे उतना बॉम्बे घुमलू बलिया घुमलू खरदा गइल बाटे बाली अरे बॉम्बे घुमलू बलिया घुमलू खरदा गइल बाटे बाली रंडी होकर राज करिए रे भोसड़ी काल से बेतिया जिला के लइका मारी पारा पारी अरे होते सवेरे नहालू का करे जिला बेतिया चालू और होना प्यार लड़की होला धोखेबाज हो बात में पहुंचतई पाए कर मिली ना इलाज हो करी होना प्यार लड़की होला धोखेबाज हो अरे प्रशासन एकरा पीछे घुमेलन रंगदारी वाला काम करेलन संदीप भाई से थोड़ा सोच समझ के बतिए रे बेटा कैसे एकरा का पुलिस प्रशासन पर नाम करेलन पुलिस दरोगा से कबो नहीं डरी थाना में जानी हर में